आ जानू, कइसे, सब बने बने? मोर करम फूट गे त तोर जइसे गक्खर भिखारी जगह पट गे। महूँ तोला थोड़ा सेटिंग करना चाहत रहेंव, तोर बगल वाले ल करत रहेंव, तैं भनावा फंस गे। अगर तोला मोर से बात करना हे त मोर रिचार्ज ला करवा या फिर मोला झन गोठियाबे। का होगे, का होगे भाई, का होगे, काबर रोवत हस तैं? आदमी मन काबर रोथे बे? मैं ह का जाना भाई? तो दुख म रोथे रे। मैं खुशियों में रोवत देखे भाई। अबे दुख हे भाई रे, मोला भारी दुख हे रे। का के भाई? मोला बता ना। अबे वो का हे ना रे, एक तो अतका गरीबी म ले दे के साला ले एक झन टूरी ले पटाय रहेंव। ऊ मोला रिचार्ज में छोड़ दिस यार। तो तैं कइसे रिचार्ज नइ करे सके? मैं कहाँ रिचार्ज करां? पैसा कौड़ी कमात नइ, भिखारी बइठे हंव त। का बेरोजगार हस भाई? भारी बेरोजगार। मैं जात हंव यार, काम धंधा करिहंव। ए, रुक ना, तैं बइठ तो अभी। ले, रोजगार गारंटी आहे, जेमा ना फॉर्म ल भरवाबे, थोक थोक में पैसा भरबे, फ्री के तहाँ, फ्री के। ओ गॉड, एक बार दिला दे। ये बात हे ना भाई, कान में बताए वाला हे। झन बताबे हे। एमा बेरोजगार भत्ता वाला हे, एमा ना सरकार ह ना ये योजना निकाले, एमा ना भारी अकन पैसा मिलथे भाई, भारी अकन। तैं ना जनम पुरखा तो भिखारी हस, जनम पुरखा तो भिखारी हस, बिना झन मांगे, जनम पुरखा भिखारी हस। अउ थोक थोक ले पैसा भरबे त बोरी बोरी के बनाती बन जी, तुरंत जा जल्दी। अब जनी। सही बात हे भाई। फिर मैं तो भरे नइ जाना यार। जा ना तो समारू ठेला म भरवाबे, मुर्रा में चरनाक बैठे। ये रोक ना भकला टूरा, का कइसे करथस? उसना उसना चीज हे ना, मुर्रा मिक्सचर के ठेला नइ होवय। ए हम तो कंप्यूटर वाला दुकान हे, अब जने। कटौद गांव म नया जय भीम ऑनलाइन सेंटर खुले हे। अब जने उहें जा करवाबे, उहाँ के ना फारम भरवाए हन भाई रे, एकेच घमाथे, एकेच फारम म एकदम तुरंत पैसा थोक थोक ले भरबे टूरा, थोक थोक ले। अउ उहें जाबे काबर कि ना, उहाँ मोर कमीशन पड़े न भाई, स्क्रैप था। मैं जात हूँ पगला। जा, जा, जा। जा।